मनाला आल्हाददायक करणाऱ्या मान्सूनच्या सरी कोसळू लागल्या की गोवेकरांना वेध लागतात ते सांजावचे. समृद्ध सांस्कृतिक वारसा आणि धार्मिक विविधता जोपणारा गोवेकर या सांजावमध्ये अक्षरशः नावून निघतो. पण सांजावमध्ये काय हा प्रश्न तुम्हाला पडलाय? तोच प्रश्न मला देखील पडलाय. चला जाणून घेऊया. सांजाव आमचो सेंट जॉन द बॅप्टिस्ट हाचो जल्माचो दीस आनी हेजें सिग्निफिकन्स म्हणजे जेन्ना सायबीण माय त्या पोटान जेजू आसलो ती आपली मावशी भयणीक मेळोंक गेल्ली. तिच्याय पोटान सेंट जॉन द बॅप्टिस्ट आसलो. जेन्ना सायबीण माय आपली मावशी भयणीगेर गेली तेन्ना मावशी भयणीच्या पोटान पळय सेंट जॉन बॅप्टिस्ट आसलो. तेणें खंयच्यान उडकी मारली जेजूक पळोवन. सो आमी ते कशें समजता, आमी बायक उडकी मारता. तेणें पोटान उडकी मारली, आमी बायक उडकी मारता. बायबलच्या कहाणीनुसार जीजसच्या जन्माची बातमी ऐकल्यानंतर एलिझाबेथच्या पोटात असलेल्या संत जॉन बाप्टिस्ट यांनी आनंदानं उडी मारली होती. ख्रिस्ती बांधवांच्या मान्यतेनुसार विहिरीला एलिझाबेथच्या गर्भाशयाचं प्रतीक मानलं जातं आणि त्यामध्ये उडी मारणं म्हणजे ख्रिस्ताच्या जन्माचा आनंद साजरा करण्यासारखं असतं. रंगीबेरंगी वेशभूषा, डोक्यावर गोलाकार पाना फुलांचा मुकुट, गळ्यात फुलांच्या माळा अशा वेशात हातातली घुमट आणि वेगवेगळी वाद्य वाजवत नाचत गात ख्रिस्ती बांधव कोसळणाऱ्या पावसात मौज मजा करतात. सण साजरे करताना ते सामाजिक भान राखत साजरे करावेत. पारंपरिकता जपताना त्यामागचा उद्देश लक्षात घेऊन चंगळवादी संस्कृती मोडून परंपरा जपावी असं आलेलुया फर्नांडिस यांनी गोमंतकशी बोलताना सांगितलंय. Sao Joao Festival रानांत रावतालो. तो मध आनी कंदमुळां खावन जियेतालो, आपलें जिवीत सारतालो. तेच्या ह्या जल्माच्या दिसा आमी सेलिब्रेशन करता. कशें सोरो बूज मारून नाका जाल्ल्यो भानगडी करून केस्तांव करून आमी सांजो बावतिस्तान आमकां जी कितें शिकवण दिला तेच्या सारकोच अपोजीट आमी वागता. आयज आमी सोरो पिवन नाका जाल्ली दीस किचनां करता. हो सोरो ह्या हितून कसो येयलो, ह्या जावान सोरो कसो येयलो हो प्रश्न तुमी विचारलो जाल्यार म्हाका जो इतलो जाप आहा. तेन्ना थोडयेन पावसान आमचे जाणटे कुडकुडटाले. आंगान एक ऊब जायी आनी उबे पासत ते धाकटुलो काजूचो त्या वखदार लोकल तो काजूचो सोरो पियेताले. आतां आमच्या भुरग्यांक कितें करतात, जाणटे सोडूनच ती जाणट्याक सायडीक काडटात, बियर इगोटायतात, नाका जाले इंग्लीश सोरे व्हडले व्हडले पयशांचो इबाड करतात. हें सांजो बावतिस्तान आमकां करून सांगूंक ना रे भावानो कितें. सो ही परब आमी बरे भाशेन कितें निसर्गाशी प्रमाण मनोवया आनी ही परबेचो आमी सगळेच आनंद लुटुया हेंच म्हणजे तुमकां सांगलें. किंवा शहर, सांजावचा आनंद सर्वदूर पसरलाय. सांजावचा सूर सर्वदूर घुमू लागलाय. सामाजिक भान राखत हा आनंद वाढवणं, कुटुंब मित्रमंडळी यांच्यातील बंध दृढ करणं हेच तर या सणामागचं खरं उद्दिष्ट आहे. गणेश प्रसाद लोकटे, गोमंतक.